সকলের নিরোগ দীর্ঘায়ু জীবন কামনায় আমি এখন পাঠ করছি রতন সূত্র। সকলের কায়বাক্য মনকে স্থির করে শ্রদ্ধা সহকারে ভগবান বুদ্ধ কর্তৃক ভাষিত রতন সূত্র শ্রবণ করুন। পনিদানত পট্টায় তথাগতস্য দশ পারমিয়ো দশ উপপারমিয়ো দশ পরমাত্ম পারমিয়োতি समतिं सपारमियो पञ्चमहापरिचर्ये लोकत्तचर्यं या तत्तचर्यं बुद्धत्तचर्यं तिथिषु आचर्यायो पश्चिमो भवे गब्बुक्कन्तिं जातिं अभिनिकमानं वदानचर्यं बोधिपल्लंके मारविजयं संवयोतयाना पाटिभेदं धम्मचक्कपवत्तनं नवलोकत्तरधम्मेति संवेपि मे बुद्धगुणया भजित्वा बेसालियापुरे तेषु पाकारान्तरेषु तियामरतिं परितं करन्तु आयस्मयानन्दतिरोमीयकारो यचित्तमोपट्टपित्वा कोटिशतसहस्रेषु चक्रवालेषु देवता यस्सानं पटिगं हन्ति यञ्च वेशालियापुरे रोगा मनुष्यदुर्भिक्खा सम्भूतं द्विविधं भयं किप्पमन्तारदापेचि परितं तं वनामहे यानिदभूतानि समागतानि भूमानि बायानि भयन्तलिके सर्वे बभूता सुमना भवन्तु अतोऽपि चक्र च शृण्वन्तु भासितम् तस्माहि भूतानि सामेत सर्वे मेत्तं करोत मनुष्यापजाय दिवाचरत्तु च हरन्ति वलिं तस्माहि मे रक्षतयपमत यं किञ्चिदितं इदबाहुरं वा सङ्गेषु वायं रत्नं वनीयतं ननो समगति तथागतेन इदं विबुधे रत्नं वनीतं एतेन सच्चेन सोवति होतु कायं विरागं अमतं पनीतं यदा जग्गशक्मुनिः समाहितो न तेन धम्मेन शमति किञ्चिदपि धम्मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सोवति होतु यं बुद्धसेट्टु परिवर्णयेषु चिन्समाधिमानन्तरिकायमाहो समाधिना तेन समो न विज्जति इदं मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सोवति होतु ये पुङ्गलायट्टशतपसत्ता चत्वार्येतानि युगानि हन्ति ते दक्षिणेषु गतस्य सावकाये सुधिन्नानि महाफलानि इदं विसङ्गे रत्नं पनीतं
ඒතේන සච්චේන සෝපත්ති හෝතු ये सुप्पयुत्ता मनसा दल्हि ननिक्कामिनो गोतम शासनं हि ते पत्तिपत्तायमतं बिगयः लद्दा मुदा निम्बुतिं भुञ्जमाना इदं विसङ्गीय रत्नं पनीतं एतेन सत्सेन सुवति होतु यतिन्दकीलो पटविंसितो सियासतं बिभातेऽभि असम्पकम्पियो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यशच्चानीयविस्सपස්සति इदम्पि सङ्गेय रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपायेन सुदेशितानि किञ्चापि ते वन्दे बोसप्पमत्तान ते भवम् अट्टमम् आदियन्ति इदं विसङ्गेय रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु सहावस्सदस्सन सम्पदायतया सुधम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलं वतं वापि यदति किञ्चित् चतोहपाये च विप्पमुत्तु ससाबिट्टानान्यवमुखातुम् इदम्पि सङ्गेय रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु किञ्चापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उदसेत साभां अमम्बोसो तस्य पटिस्सदाय अवम्बातदिट्टपदस्य भूत इदं विसङ्गेय रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु वनप्पगुम्भे यथा पुष्सितज्ञे गिंहानमासे पटमस्मिन् गिम्भे ततोपमं धम्मवरङ्गदेशैनिम्भानगामिं परमं हिताय इदं विभुन्दे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु वरो वरयो वरदो वरारो अनुत्तरो धम्मवरङ्गदेशै इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु कीनं पुनानं नवं नाति सम्भवं विराट चित्त आयाति केऽववसिमिन् ते केन बीजा अविर्हिच्छन्दानि बन्ति धीरा यातायं पदे इदं विसङ्गेय रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवति होतु यानि न भूतानि समागतानि बुम्मानि बायानि भयन्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुवति होतु यानि न भूतानि समागतानि
බුම්මානි බායානි භයන්තලේකේ තථාගතං දේවමනුසපූජිතං ධම්මං නමස්සාමසුවති හෝතු යානේද භූතානි සමාගතානි බුම්මානි බායානි භයන්තලේකේ තථාගතං දේවමනුසපූජිතං සංඝං නමස්සාමසුවති හෝතු ඒතේනෝ සච්ච වංජේන සොන්තුති හොතු සම්බදා ඒතේනෝ සච්ච වංජේන සම්බදුක්ඛා රෝග භය අන්තරාය උපන්දවා විනසන්තු ඒතේනෝ සච්ච වංජේන ආතු තේ ජය මංගලාංති සාදු සාදු साधु सबे सत्ता सुखिता हंतु जगति सकल प्राणी सुखी हो सकले दुख हईते मुक्ति लाभ करो सकलेर जीवने आयु बर्ण प्रज्ञा लाभे हेतु उत्पन्न हो।